हर हर महादेव। रुआ सबके बीच में एगो ऐसन शिव चर्चा के कथा सुनाओ तनी जेकरा के सुन के रुआ के शिव गुरु महाराज पर पूरा पूरा भरोसा हो जाई। खास करके जे शिव गुरु महाराज भरोसा ना करेला, जे शिव चर्चा के मजाक उड़ावेला, ओकर त आँख खुल जाई। ई जौन कथा हम रुआ के सुनावे जाता नहीं, एगो बिहार के बहुत छोटा मोटा गांव है, ओइजा के सच्चा माने भइल घटना बा। जौन भइल बा हम उहे रुआ के आज सुनावा तानी। विनती हमरा इतने बा कि ई कथा के रुआ लोगिन शुरू से लेके लास्ट ले पूरा सुनी, तबे ई कथा के अर्थ भाव माने जोन में शब्द बा, ये शिक्षा मिली कथा से, तबे रुआ लोग समझ में आई। तो ऊ गांव में एक जानी रहत रहली, खूब शिव चर्चा करस, खूब शिव चर्चा में जास, जहां जहां शिव चर्चा होके तहां तहां जास। अगर कोई दूसरा गांव में शिव चर्चा होता, उनके खबर होती कि हाँ यहाँ शिव चर्चा होखे वाला बा, चाहे होता, तो तनको कान में भनक लगते वो पहुंच जास। ये सब देख के उनका जब पति रहस, हस्बैंड, बड़ी खराब लागे कि देखा ना बुढ़िया के जेने पावती ओने, जहां जब सुने तहां चल जाती है, दौड़ मारतिया। घाम तूफान बरसात अब ठंडा गर्मी देखते नहीं थे। लेकिन शिष्या तो शिष्या है भाई, शिव गुरु महाराज के शिष्या, जहां जहां होके तहां तहां जास। कोई कुछ भी कहे, ताना मारे कहा कहे, उससे मतलब उनका ना रहे। कैसे कि कहल नहीं गईल, अगर कोई के दिल से मानल जाओ तो दिल से मानल जाओ, अगर नहीं माने तो नहीं माने के। उनकर एगो बेटी रही, वो बुढ़ियों के काफी गरीब रहे लो। अब जानते बनी आजकल के शादी ब्याह बिना पैसा के होत नहीं खे, गरीबी के कारण बेचारी के शादी ना होखे। कहीं कहीं से बहुत दूर दूर से रिश्ता आवे, मैंने बहुत रिश्ता देख देख के छोड़ दे रहे लो। कहीं कहीं शादी लग के भी कट जाओ। समझे कि बेचारे काफी गरीब परिवार रहे। बुढ़ियों शिव गुरु महाराज के भक्त रही, शिष्या रही, उनका शिव चर्चा गावस, गुनगुनास, माला जपस, ओम नमः शिवाय के, हर हर महादेव, हर हर महादेव। लेकिन बुढ़ाऊ बड़ी खिसियासी सब उनका पसंद ना पड़े। लेकिन देखी कहल लिखे गईल, और कोई के दिल से मानल जा तो भगवान के भी आए पड़ेला। जहां जहां शादी लागे तहां तहां कट जाओ। बेचारी के पैसा के कमी के तिलक कहीं बेसी मांगसन, कभी हेंगा तब होंगे। कुछ भी अगर होखे के रहेला तो हो ही जाला, अगर कटे रहल तो कट जाला। तब बेचारी के शादी ना होखे। आज जो बूढ़ी रहस काफी शिव गुरु से प्रार्थना करते हैं, शिव गुरु महाराज तनी हमनी पर कृपा कर देती तो हमारे बेटी के हाथ पियर हो जाइत, बेटी हमारा अपना घरे चल जाइत। एक ही बेटी रहे, उनका लड़का उका ना रहे लो, एक बेटी रहे। तो दिन बीतत गईल, काफी दिन हो गईल, बेचारी के शादी ना होखे। उम्र अब ढल रहल बा। अब जानते माने कि जेकर उम्र ढली, बाप महातारी की चिंता होबे करी। जवान बेटी घर में रही तो आजकल के माहौल रुआ जानते बानी, ये सच घटना बा। तो एक दिन का भइल, सोचली कि मन में अपना उनकर मन में कहाँ से वो अब शिव गुरु के कृपा से मन में आइल कि कैसे आइल, बेचारी के मन में आइल कि हम घरे अपना शिव चर्चा कराएं। तो शिव चर्चा के दिन रखली, 10 दिन बाद दिन रहे। ओकरा बीच में काफी तैयारी भइल, चोंगा उंगा बनाइल। छत पर ना जानते मने गांव में शिव चर्चा होला तो छत पर 4-5 गो चोंगा बना जाला। जहां जहां तगले आवाज पहुंचेला तहां तहां के लोग आके अपन शिव चर्चा में शामिल हो जाला। तो 10 दिन पहले पूरा गांव में चारों तरफ में कह दिली कि गुरु भैया लोगिन रोगा लोगिन फलाना तारीख के हम अपने घर में शिव चर्चा रखले बानी, रोगा लोगिन आई अपने घर में शिव चर्चा के प्रोग्राम रखले बानी, रुआ आई सब है, ठीक बा। तो दिन तो रखा गईल। जहिया दिन और तारीख रखा गईल, वो दिन सब कोई जुटल, सब कोई आइल। गांव के लोग, टोला के जितना भी लोग आसपास में जगह जगह जे शिव चर्चा से जुड़ल बा, उ लोग भी आइल। जे नहीं जुड़ल उहो माने अपना घर से सुनत रहे। यहाँ तक कि समझे कि
जानते बानी कि शिव चर्चा जो करेला वो समझ सकता ये बात है कि कहीं भी शिव चर्चा होला वो जरूर पहुँचे, भले 10 मिनट खातिर पहुँचे, 1 घंटा खातिर जाओ, लेकिन जाए जरूर। तो ऐसे ही कुछ बगल के भी लोग आयल कि हाँ ई गाँव में फलाना जगह शिव चर्चा होता, चल जाओ। तो उस शिव चर्चा में कुछ ऐसा भी लोग आयल। देखी शिव गुरु महाराज की कृपा, देखी शिव गुरु जी के कृपा देखी। इतना दिन से शादी लागत रहे कट जाओ, लागत रहे कट जाओ, लागो कट जाओ। देखी कहल गल नहीं है कि शिव गुरु महाराज के जब कृपा हो नु तो कैसे न कैसे कमी रही, वो कमी दूर हो जाई, समझ नहीं। इतना नहीं से रिश्ता आवे कट जाओ। लेकिन ये जो शिव चर्चा भइल, कुछ गांव के लोग, बाहर के लोग आये बगल के गांव के, वही शिव चर्चा में समझी कि उनकर शादी कोई देखल कि हाँ इनकर बेटी बाड़ी सियान हो गई बाड़ी। तो मने होला कि कृपा जब हो जाला शिव गुरु महाराज के, भगवान के, तो कोई नहीं काट सकत। तो समझी कि वही शिव चर्चा में उनका शादी देखो कि फिर डेट आगे रखल कि हाँ ये तारीख देखो कि होई, जो भी कुछ लेन देन के बात भइल, सब तिलक बरात के दिनों पाइल। समझी कि वो बुढ़ियो जे बाड़ी नु, उनका मन में इतना खुशी भइल, इतना खुशी भइल, लेकिन फिर भी खुशी भइल, लेकिन मन में तो एगो तनी डर रहे कि इतना शादी कटल बा कि कहीं हे शिव गुरु महाराज कट ना जाओ, कट ना जाओ। रउए कृपा करे, हमने की इज्जत नहीं रउआ रख ली, हमने पर रउआ कृपा कर दी महाराज। हे शिव गुरु हमने पर कृपा कर दी ना, इतना हमने के परेशान बानी सन, हमारी बेटी के शादी होत नहीं के, हे शिव गुरु करवा दी ना, रउआ रक्षा करी हमने के। देखी आउ जो बुढ़ऊ रहले ना, जैसे सदिया के दिनवा आइल, शादी के दिन जैसे आ गई, शादी तो हो गई, खूब बढ़िया से भइल, खूब धूमधाम से भइल, खूब धूमधाम से शादी भइल। लेकिन जब जो बुढ़ऊ रहले, पहले तो शिव गुरु के नाम मानस, अब जब देखल कि घर में शिव चर्चा भइल हवे, काफी लोग आइल हवे, आ यह शिव चर्चा में बेटी के हमार बगल के गांव के लोग पसंद कर लेलस, रिश्ता हमार लग गई, हमार बेटी के रिश्ता लग गई, शादी हो गई खूब बढ़िया से, खूब धूमधाम से। तो उहो बुढ़ऊ जे रहले उहो शिव चर्चा के माने लगले। आप देखी जब जैसे विदाई हो गई बेटी के, अपने घरे चल गई, ओकरा बाद से ई बुढ़ऊ और बुढ़ियो दोनों जना खूब बढ़िया से शिव चर्चा के, शिव गुरु महाराज के दिल से माने लगल लो। आ एक दिन पहले बार तब बुढ़ियो शिव चर्चा के प्रोग्राम रख ली। अब जैसे शादी बीत गई, उनकर बेटी की शादी हो गई, इहो शिव गुरु के परम भक्त, परम शिष्य हो गए। आ एक दिन इहो कहले कि ना ए बुढ़ियो जा गांव भर टोला महला के कह द कि बार फिर से शिव चर्चा हमने के करावल जाई, आ सब कोई के न्योता दो बढ़िया से धूमधाम से, पे चोंगा उंगा डीजे उजे सब, माने कुल आदमी के खाए पिए के व्यवस्था खूब करेगा बा, बढ़िया से करेगा बा, ताकि हमने की शिव गुरु महाराज कितना कृपा, जौन बेटी के शादी कहला लाग के कट जात रहा, लाग के कट जात रहा, उहे बेटी के शादी शिव गुरु महाराज से कितना बढ़िया से, कितना धूमधाम से हो गई। अब बताइए रोगा लोग, देखिए कितना खुशी की बात बा कि ना उ बाप महतारी खातिर जगह शादी, जगह बेटी की शादी ना हुई, जगह बेटी की शादी ना होत होगी नु, उ ये दर्द के समझ सकता। और ये बिल्कुल 100% सत्य घटना बा। बिहार के कोनो गांव बा, छपरा, हाँ छपरा के गांव बा, ठीक बनू। तो कहल गए लिखे गए कि जब कृपा राम करे तो पत्थर भी तिर जाते हैं। अगर अरुआ लोगिन भी अगर शिव गुरु महाराज ना मान तो अरुआ दिल से मानी, हमहू मानी ले बहुत दिल से, ठीक बा। तो इतने अपन कथा के खत्म करता नहीं, फिर अगला कथा हम लेके आए। इससे पहले अगर वह चैनल पर बानी तो वीडियो के लाइक कर दी, अपन कमेंट करके जरूर बताई, और कमेंट में हर हर महादेव जरूर लिखी। सब कोई खुश रहे, सब कोई आगे बढ़े, सबके मनोकामना पूरा होके। हर हर महादेव।